आप जो हैं काफी देर से मेरे को ये कह रही हैं कि पति देव उदास हो। हाँ जी। मैं इसलिए उदास हूँ, क्यों? हमारे हिंदुस्तान में अच्छी पतिव्रता औरत बहुत ही कम हुई, यानी कि गिनती की। अच्छा। और बुरी ज्यादा है। ले, मैं तन्नै समझाऊं, ध्यान तै सुन ले। सुनाओ। तेरे टंटे झगड़े करैं भतेरी, घर कुणबे के स्यामी रे। रे खोटी बीर घणी दुनिया में, करते मर्द गुलामी रे। सोमवती। हाँ। सुणै सै तू? सुणूं सूं पति। जिन लुगाइयां का मैं जिक्र करूँ ना, हाँ, हाँ। इसी ना बन जाइए तू। किसी ना बन जाऊं, बताइए। ले मेरी बात सुन। बहुत अच्छे। पति की ओर तै नरम होके चलता वंश मिटा दे रे। दो भाइयां में चुगली खाके चौड़े नाड़ी कटा दे रे। रूस लड़ भिड़ चटक मटक के पति की आब घटा दे रे। बदमाशी करे ऐर गैर तै लुकमा माल चटा दे रे। फेर पड़ी रह दुख दर्द बताए जा, पड़ी रह दुख दर्द बताए जा, कर लिया गात हरामी। खोटी बीर घणी दुनिया में, करते मर्द गुलामी। घर में धन, घर में धन सासू के निमत का रूप दिया बिरमान रे। मात पिता ने घर भर टोह दिया, मरे लाज शरमान रे। फिर भी ना पति की सेवा छोड़ निम धरमान रे। काम के बस में खसम न खा ले, फिर रोवे करमान रे। इन कामां के बस हो के न, इन कामां के बस हो के फिर हो जा देश में न्यामी। खोटी बीर घणी दुनिया में, करते मर्द गुलामी। सोमवती। हाँ। ये दो कली बताई है मन्नै। हाँ, हाँ। बागवानी में भूंडी लुगाइयां जिक्र आ गया। देखे, भूंडी के आच्छी भी हो सै, आच्छी और भूंडी दोनों हो सै। पर मेरी बात सुन। सुना। उनकी तरफ से ध्यान हटा के, हाँ। और तू जो मैं इब कहूँ ना, अच्छा। इनमें ध्यान लगा। ठीक है। इसी इसी लुगाई होई है। बता। ये कान खुल जाएंगे। अच्छा। मेरे काचे कुणबे उस्तादो। सावित्री ने धर्म के कारण पति जिवा लिया मरता। सीता पत्नी रामचंद्र की जनक पिता ना धरता रे। धर्म के कारण पांडवां का कुणबा रहा बणां में फिरता रे। दास बने खुद दासी बणी, इसी हो सै पतिभरता रे। मेरे कीचक से सिर मार मरे थे, कीचक से सिर मार मरे थे, ना पड़ी धर्म में कमी। खोटी बीरी घणी दुनिया में, करते मर्द गुलामी। सोमवती। जी महाराज। भाई, मेरी बात सुन। सुना दो। पंडित लख्मीचंद ने हाँ, हाँ। चौथी कली में नू कती तोड़ कर दिया। के कर दिया? क्यूकर? लख्मीचंद, लख्मीचंद सत देहूदी की कर ले याद कमाई। स्वायंभू मनु ने अपनी बेटी करदम जी के ब्याही रे। गई चौकड़ी बीत 72, ना इश्क में चित में ल्याई रे। पति ने हुक्म दिया औलाद करण का, जब नौ कन्या जाई रे। एक मनमंतर तक पति की सेवा में, मनमंतर तक पति की सेवा में, बोई भी न जांदी। खोटी बीरी घणी दुनिया में, करते मर्द गुलामी। तेरे टंटे झगड़े करम बतेरे, घर कुणबे के स्यामी रे। खोटी बीर घणी दुनिया में, करते मर्द गुलामी। देखिए, जो आपने ये बुरी लुगाई बताई सै, मैं उनमें के ना सूं, मैं तो पतिव्रता सूं। तू पतिव्रता सै? हाँ। अरे इसका बेरा सै तन्नै, यू भी पतिव्रतू सै। पर मेरी तरफ आपने ध्यान देना चाहिए। मैं तो नई नवेली आई सूं अर आप या रट ला रहे सै कि मैं जाऊंगा, जाऊंगा, जाऊंगा। बता, मैं क्यूकर रहूंगी फिर? तू क्यां नै खाई फिर, तू इस ताऊ पै लत्ता गेर लिए। नई बहू नै छोड़ के साजन क्यूकर हो तू जावेगा? नई बहू नै छोड़ के साजन क्यूकर हो तू जावेगा? जाते जाते न्यू ते बता दे, फेर कद से आवेगा? नई बहू नै छोड़ के साजन क्यूकर हो तू जावेगा? 6 महीने में आऊंगा रे, सेब संतरे ल्याऊंगा रे, घर तै बाहर परी मत जाइए। रजपूतां की गोरी सै रे, समझण जोगी होरी सै रे, अपना ध्यान हरि में लाइए। अपने महल में बैठी रे पाइए, अपने महल में बैठी रे पाइए, तेरी घड़ी एचएमटी ल्याऊंगा। नई बहू नै छोड़ के साजन क्यूकर हो तू जावेगा? नई बहू नै छोड़ के साजन क्यूकर हो तू जावेगा? समझदार औरत है। या तन्ने माड़ी बात कही। के माड़ी कही? अरे बावली बूच, या के तेरे मुंह तै अच्छी लगी? अच्छा। अक टक्कर मार मरूं। और के करूं तेरे बिना? क्यों मारे है तू टक्कर? मैं कह रहा सकूं फिर। लग गए ही ना डरे। डर लग गया इसका, के डांस लड़े सैं मेरे यार। बहुत अच्छे उस्ताद हो, क्या कहने। सब बहुत रोला करे हनुन रे। बहुत बढ़िया। और दे, और दे। बावली बात करे सै गोरी, अपना आपा क्यों तू खोरी, अपना दिल तू माड़ा ना करिए। मौज उड़ाइए मेरे महल में, बांदी दासी फिरेंगी टहल में, मेरी गोरी बदनामी तै डरिए, इन बचना तै गोरी न फिरिए, इन बचना तै गोरी न फिरिए, तेरा पति बहुत सुख पावेगा। नई बहू ने छोड़ के साजन, क्यूकर हो तू जावेगा? नई बहू ने छोड़ के साजन, क्यूकर हो तू जावेगा? हाँ भाई। मधुबन में। के? मन्ने नई नवेली ने छोड़ के जा है। हाँ। मेरा क्यूकर जी लाग्या, क्यूकर रहूंगी? जी तो लाणा ही पड़ेगा और तन्ने दे ही छोड़ांगे। मस्त जोबन में भरी जवानी, कपूर सिंह पे हुई दीवानी, कदे दिल्ली में जाके तू खो जा। तेरे प्यार में मरी पड़ी सूं, तेरे नाम की मैं फूल झड़ी सूं, पति समझ तेरी करूंगी पूजा, तेरे बिना मन्ने कुछ भी ना सूझा, तेरे बिना मन्ने कुछ भी ना सूझा। और बता के चाहवेगा? नई बहू ने छोड़ के साजन, क्यूकर हो तू जावेगा? नई बहू ने छोड़ के साजन, क्यूकर हो तू जावेगा? आओ, तू तो साची ही जा है। भाई देख, माड़ा मन नहीं करया दे, बावली कमाए खाए बिना के सरया करे है। देखे, मेरा जी क्यूकर लागेगा? जाणा तो पड़ेगा। जावे तो सै, पर न्यू बता दे, कद सी आवेगा इब तू? मैं 6 महीने में आ लूंगा। अच्छा। ओ जवान बहू ने छोड़ के जा रे, कद आओगे मेरे पिया प्यारे, ओ कद आओगे मेरे पिया प्यारे। जवान बहू ने छोड़ के जा रे, कद आओगे मेरे पिया प्यारे, कद आओगे मेरे पिया प्यारे, कद आओगे मेरे पिया प्यारे, कद आओगे मेरे पिया प्यारे। पतिदेव, आप जा रहे हो तो ये पटका और कटार मुझे देते जाओ। सोमवती। जी हाँ। इनका क्या करेंगे आप? मैं एक पतिव्रता नारी हूँ। अच्छा। इनको पति समझ के पहले इसे खाना खिलाऊंगी, इस पे लगाऊंगी और फिर मैं खाना खाऊंगी। तो ठीक है, ये आप रखिए। ठीक है। और मैं जा रहा हूँ। अच्छा। मेरी राम राम। राम राम महाराज। प्रेमी सज्जनों, दे करके पटका कटार और अपनी घरवाली से 6 महीने का वादा करके और शाहजहां के दरबार में जा करके और अपनी ड्यूटी को संभाल लिया। जिस वक्त घर से आए हुए चाप सिंह को 6 महीने बीत जाते हैं। एक दिन दोपहर के टाइम में अपने कमरे में आराम से सोए हुए और घर की तरफ का ख्वाब आता है, यानी सुपना, और उस सुपने में के आल जंजाल दिखा भाई। अच्छा। रे बिस्तर पर तै चल्या उठ के आवण लग्या तिवाला। रे दोफारा दिन ढाला शिखर तै, सुन सुपने तेरा साला रे। बिस्तर पर तै चल्या उठ के आवण लग्या तिवाला। जो कमरा कदे फेर देख्या था, फेर नजर में आ गया रे। रे बैठ गया कुर्सी पे जम के, सब सौदा मन भा गया रे। रजड़ में हूर संगर के बैठी, जब बतलावण लाग्या रे। मीठा मीठा बोल हूर का, जिगर चूट के खा गया रे। यू बुलबुल के सा बच्चा किसने ध्यान लगा के पाला। दोफारा दिन ढाला शिखर तै, सुन सुपने तेरा चाला रे। बिस्तर पर तै चल्या उठ के आवण लग्या हाँ, तो बुजुर्गों से बताया जाता है, सपने में अपनी बहू के हाथां पर ध्यान चला गया, के कह दिया, बोला। गोरी गोरी बैयां, आए गोरी गोरी बैयां, नरम कलाई, चूड़ी लाल हरी थी रे। रो चंद्रमा से मस्तक ऊपर बिंदी ठीक धरी थी रे। भाई जुल्फ छोड़ री अतर रम्हारी, इंद्र कैसी परी थी रे। और गोरा मुख न्यू आँख कटली, रे स्याही तै भरी थी रे। देखे ढूंगे ऊपर चोटी लटके, न्यू नाग लहरावै। ओ भाई रे। दोफारा दिन ढाला शिखर तै, सुन सुपने तेरा चाला रे। बिस्तर पर तै चल्या उठ के आवण लग्या। देण लरजती टालै रे, रे साइडी करी पटणे आली, गैल पवन की हालै रे। रे न्यारे न्यारे हरफ बोलती, खत से लिख लिख डालै रे। रे बैठ गया कुर्सी पे जम के, सांस सब्र के घालै रे। रे सकल जमाना देख्या घूम के, सपना ऊत निराला। तो फारा पहले देख्या था। न्यू कहण लाग्या, आपे आप बहन लाग्या कि वो कमरा फिर दिखा दो, उसमें मेरी सोमवती बैठी है। के कह दिया भला? जो कमरा कदे, ए रे जो कमरा कदे फेर देख्या था, फेर नजर में ल्याइयो रे, मेरी निगाह उकगी, कुछ ना दिखा, पलंग के हाथ लुआइयो रे। भाई इश्क बुरा जंजाल जगत में, कोई ना इश्क कमाइयो रे। ए रे बया जमाना जा पाणी जूं, सोच समझ लो भाइयो रे। ए रे लक्ष्मी चंद समझ के चलो, ना ते बेअकल्यां का गाला। ए रे दोपहरा दिन ढाला करते, सुन सुपने तेरा चाला रे। बिस्तर पर ते चला उठ के, आवण लगा हाँ, तो प्रेमी सज्जनों, इधर चाप सिंह ने दोपहर में सुपना आया अपने घर की ओर का, और इधर आत्मा से आत्मा जा टकराई। सोमवती ने भी रात में सुपना आ लिया और तड़के 4 बजे उठ गई और के लागी कहण, सुनियो भाई, संगे संग। पिया आजा, आजा, पिया आजा। आजा तमने बुलावे थारी बीर हो, आके बंधा ले नदीर, पिया आजा। आजा तमने बुलावे थारी बीर हो, आके बंधा ले नदीर, पिया आजा। मेरे दिल में समा गया। सुपना बैरी मने चूस के खा गया, चूस के खा। ओ जब पीली पाटी क्या है ते ननाटी, आँख्यां में भर आया नीर हो। आजा तमने बुलावे थारी वीर हो, आके बंधा लेण धीर आजा। आजा तमने बुलावे थारी वीर हो। रोवे सबीर, आजा घर ने हो बैरी, घर ने हो बैरी। धड़के सै जिया, दिखे रात अंधेरी। छोड़ गया बहू ने, के गलती थी मेरी, के गलती थी मेरी। ओ कद चित आवेगा, लाड लडावेगा, ओ ध्यान दखनी चीर हो। आजा तमने बुलावे थारी वीर हो, आके बंधा लेण धीर आजा। आजा तमने बुलावे थारी वीर हो, आके बंधा लेण धीर आजा। घरां हो जाण की मने लाली सै त्यारी, लाली सै त्यारी। कपूर सिंह ने लागी बीर ओ प्यारी, बाट देख के मैं बिल्कुल हो हारी, बिल्कुल हो हारी। ओ 6 महीने में आया ना, मने भोजन तक भी भाया ना, सीली होगी अर जीर हो। आजा तमने बुलावे थारी वीर हो, आके बंधा लेण धीर आजा। आजा तमने बुलावे थारी वीर हो, आके बंधा लेण धीर आजा। ओ भाई, ओ छोरे। हाय हाय घबराऊं, हाय घबराऊं जब पिया घर जाऊं, कैसे कैसे मैं दिखाऊं उसको अपना घूंघट खोल के, अपना घूंघट खोल के। मने शर्म घणी आवे, पिया कुछ बूझा चावे। मने शर्म घणी आवे, पिया कुछ बूझा चावे। मैं बताऊं जब बोल के, हाय घबराऊं जब पिया घर जाऊं, ऐसे कैसे मैं दिखाऊं उसको अपना घूंघट खोल के, अपना घूंघट खोल के। सोच में सूं, खिल्या चेहरा, अंधेरा छा गया बहाण है, मन्ने ना कती जाण है। अंधेरा छा गया बहाण है, मन्ने ना कती जाण है। बहू बण रहणा डोल के, हाय घबराऊं जब पिया घर जाऊं, ऐसे कैसे मैं दिखाऊं उसको अपणा घूंघट खोल के, अपणा घूंघट खोल के। आज तै चाला होवेगा, पिया जब दिल ने मोवेगा। आज तै चाला होवेगा, पिया जब दिल ने मोवेगा। प्यार का बीज बोवेगा, मन्ने लट्ठे ज्यूं धोवेगा। प्यार का बीज बोवेगा, मन्ने लट्ठे ज्यूं धोवेगा। टोवेगा खास चीज है, जागा घणा रीझ है। टोवेगा खास चीज है, जागा मन्ने घणा रीझ है। वो देखे गात रोळ के, हाय घबराऊं जब पिया घर जाऊं, ऐसे कैसे मैं दिखाऊं उसको अपणा घूंघट खोल के, वो अपणा घूंघट खोल के। बता द्यो बहन कोए राई, हो जा जिसते समाई। बता द्यो बहन कोए राई, ओ हो जा जिसते समाई। घणी न्यू दिल में घबराई, करेगा अपणी मन चाई। घणी न्यू दिल में घबराई, करेगा अपणी मन चाई। दिखाई जब वो दे जा, काढ मेरी जान न ले जा। दिखाई जब वो दे जा, काढ मेरी जान न ले जा। प्यावे जोबन रस घोल के, हाय, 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 हाय। हाय घबराऊं जब पिया घर जाऊं, ऐसे कैसे मैं दिखाऊं उनको अपणा घूंघट खोल के, हाय घूंघट खोल के। हे जयसिंह लेण आया, मेरा जिया घबराया। जयसिंह लेण आया, मेरा जिया घबराया। देख के वो ते शर्माया, ध्यान जब मेरी तरफ लाया। देख के वो ते शर्माया, ध्यान जब मेरी तरफ लाया। सिखाया जबर मेरे ते, वो सुथरा भी चेहरे ते। सिखाया जबर मेरे ते, वो सुथरा से मेरे ते। चाहे देख लियो तोल के, हाय, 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 हाय। हाय घबराऊं जब पिया घर जाऊं, ऐसे कैसे मैं दिखाऊं उसको अपणा घूंघट खोल के, अपणा घूंघट खोल के। मन्ने शर्म घणी आवे, पिया कुछ बूझा चावे। मन्ने शर्म घणी आवे, पिया कुछ बूझा चावे। मैं बताऊं जब बोल के। हाय, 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 हाय घबराऊं जब पिया घर जाऊं, ऐसे कैसे मैं दिखाऊं उनको। अपना घूंघट खोल के, अपना मुखड़ा खोल के, ओ अपना घूंघट खोल के, अपना घूंघट खोल के। हाँ, शाहजहां बादशाह, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। आइए, चाप सिंह जी। कैसे आए? देखिए महाराज, मेरे घर मेरी पत्नी है और मैं उसको 6 महीने का वादा दे के आया था। ठीक है। मेरे को 20 दिन की छुट्टी चाहिए। चाप सिंह जी। अर्जी की क्या जरूरत थी, छुट्टी आपको मिल जाएगी। देखिए महाराज, पतिव्रता औरत है हमारे यहाँ। तेरे यहाँ पतिव्रता स्त्री है? जी। तो तुम चले जाना, मैंने कह दिया, बोल दिया। ठीक है। कबले जहांपनाह, हिंद की लाट, उम्मत के दीवे बादशाह सलामत, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। आइए शेर खान। आए जी। तुम कैसे आए? बादशाह सलामत। हाँ। हमारी भी एक छोटी सी दरखास्त है। अरे दरखास्त है, जबानी सुनाओ। क्यों जी, आप नहीं पढ़ते? अरे जबानी सुनाओ। ओहो, आप तो खानदानी बादशाह हैं। मैं खानदानी बादशाह हूँ। तो बादशाह सलामत। हाँ। बात ऐसी है कि मैं चैत के महीने में बाजरा बो के आया था और उसके अंदर सरसों की आड़ देनी भूल गया। अरे बेवकूफपणे की बातें करते हो। कैसे? देखो, हाँ। पहली बात यह है कि चैत के महीने में बाजरा नहीं बोया जाता। ठीक है। और बाजरा अगर बोया भी जा, ठीक। तो उसके अंदर सरसों की आड़ नहीं आती। सरेआम झूठ बोलते हो। बादशाह सलामत, आज ये सारा दरबार झूठ बोल रहा है, मन्ने भी थोड़ी सी सरका दी तो क्या फर्क पड़ गया? कौन झूठ बोलता है? ये चाप सिंह सरेआम दरबार में झूठ बोल रहा है कि मेरे घर पतिव्रता औरत है, इसको छुट्टी चाहिए तो वैसे कह के छुट्टी मांगो। बादशाह सलामत, ये होडे क्यों मारता है? शेर खान, क्या बकवास कर रहे हो तुम? क्या बकवास कर रहा हूँ? बोलिए। हमारे घर वाकई में ही पतिव्रता औरत है। अरे चाप सिंह, तुम्हारे यहाँ हिंदुओं में कोई पतिव्रता नहीं होती है। अरे, हमारे यहाँ तो बहुत हुई है। तू एक का नाम बता दे यार। सीता हुई, सावित्री हुई, अनसुईया हुई। अच्छा? हाँ। ये सब पड़ोसना के नाम याद कर रहा है तू? नहीं। हमारे एक ही पतिव्रता हुई है ऐसी। कौन हुई है? बीबी फातिमा। अच्छा। जिसकी सूरत पे था खुदा खात्मा। अच्छा। जिसको हम कहते हैं खुदा, आप कहते हो परमात्मा। तुम्हारे यहाँ पर्दा है, जहाँ पर्दा है वहीं पाप है। जहाँ पर्दा है वहाँ खुदा का इंसाफ है। I don't people are no smoking. शेर खान, तो इस पे क्या चाहता है भाई? चाप सिंह। हाँ जी, बादशाह शेर खान। चाप सिंह और शेर खान दोनों सीनियर जूनियर भाई हो, तुम आपस में जद्दोजहद मत करो, जाइए अब अपनी बारीक के अंदर। चाप सिंह। बोलिए। बोलो, बारीक में चलां? नहीं, बोल, तू क्या चाहता है भाई इस बात? मैं इस बात के ऊपर जान माल की बाजी चाहता हूँ। अच्छा। हाँ जी। कैसे चाहता है? बादशाह सलामत। हाँ जी, बोलिए। अगर चाप सिंह के घर पतिव्रता औरत हो तो चाप सिंह की जान मारी जाए और इसका माल जब्त। ठीक। अगर नहीं हुई तो इसकी जान मारी जाए, इसका माल जब्त। अरे तू बेवकूफ तो नहीं है पागल, दोनों तरफ अपनी बात बनाता है। कैसे? और फिर दोबारा से। गलत कह गया जी, मैं गलत कह गया। फिर बोल। अगर चाप सिंह के घर पतिव्रता औरत हो तो मेरी जान मारी जाए, मेरा माल जब्त। जब्त। अगर नहीं हुई तो चाप सिंह की जान मारी जाए और चाप सिंह का पुर्जा मेरे फिट करवाया जाए। क्यों रे चाप सिंह? ठीक है। जी महाराज। लिख दो यहाँ। हाँ, लिख दिया मैंने। ये कितनी रोज की छुट्टी चाहता है? कितने रोज की छुट्टी चाहते हो? लिख दे पहले, कितने रोज की छुट्टी चाहते हो आप? मैं भी लिखूं जी? हाँ, आप भी दस्तखत करो। मेरा तो होल्डर शाही छोड़ रहा है जी। चलो जी, लिख दिया मैंने। लिख दिया? ठीक है। अच्छा, एक काम करो, कितने रोज की छुट्टी चाहिए आप? मेरे को? हाँ। मेरे को जी सिर्फ 15 रोज की छुट्टी। शेर खान। हाँ जी। 5 दिन की मैं अपनी तरफ से दे रहा हूँ भाई। 20 रोज हो गए। अच्छा। हाँ। 20 रोज में तो मैं धरती आसमान मिला दूंगा। जाइए। हैं, बहुत अच्छे। ए रै शेर खां उड़े तै चाल्या, झट फिट फिट में पैर फसाया। ए रै तोला तोला चाल्या, कोन्या मन के मां घबराया। और कोए घड़ी के अरसे में दूजिया धोरै आया। ओए रंडी वालो, अरे सारे सो गए के? अरे तू ए बोलो भड़वे, तू ए बोल। क्यों बे साले? वो कहाँ है तुम्हारी मुन्नी जान? अरे क्या करोगे उसका? मने तम करने हो। अरे पागल, कैसे बोलता है? गाने में कहो, शादी में। तुम्हारी पार्टी बुक करनी है यार मेरे को। हमारी पार्टी यही है, बोलिए क्या काम है, क्या मतलब है? काम? हाँ। अरे मन्ने उसते मिलवा यार। किससे? जिसते मन्ने बात करनी यार, तुम और बोलो। भाई साहब, देखिए, चश्मे लगाए, टोपा ओढ़े, वो मेरी बात सुनिए। हाँ जी। जो हमारी मुन्नी जान है, हाँ। जो अच्छी डांस करने वाली है, वो सामने बैठी है। ऊपर वो देखो रोशनदान, वो खिड़की। ये बात। हाँ, उसका नहीं। डेढ़, बस। मन्ने गिण के दे लिए बोल, 360 चुबारे आली, तेरा खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली रे। भाई खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। गिण के दे लिए बोल 360। बहुत अच्छे हो। तेरे तै काम जरूरी, कत्ती बोलती कोन्या। मैं खड़ा गाल में रुक्के मारूं, कत्ती गोलती कोन्या। तेरा गेट खोलती कोन्या, के होगी लाट चुबारे आली है। खुले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे। दे लिए बोल 360 चुबारे आली है। खुले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। बहुत अच्छे मेरे उस्तादो। बहुत अच्छे। जागा मीची सी हो री थी, टूटे थी अंगड़ाई। भाई रे। कौन गाल में रुक्के मारे, देगा बोल सुनाई। वा देलियां धोरे आई, छोड़ के खाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे। गिण के दे लिए बोल 360 चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। तेरे हाथ में तीर निशाना, एक बै चलवा दे ना। के तै उसने आड़े बुला, ना मन्ने मिलवा दे ना। खास निशानी ला दे करूं, तेरे ठाठ चुबारे आली। खुले नहीं किवाड़, तेरा बाट चुबारे। गिण के दे लिए बोल 360 चुबारे आली। खुले नहीं किवाड़, तेरा बाट चुबारे आली। जीवन मरण की शर्त लाग री, इसमें ना झूठ रती। और उसका पति तै जा रहा फौज में एकली सोमवती। और उसके पति का नाम मेहर सिंह जाट चुबारे आली है। ओ खुले नहीं किवाड़, तेरा बाट चुबारे। 60 चुबारे आली है, खुले नहीं किवाड़, तेरा बाट चुबारे आली। ओए दूती। हाँ जी, कौन है? कितनी देर हो ली तने ये नहीं पता मैं कौन हूँ? कौन है तू? शेर खां पठान। अच्छा, किस लिए आया यहाँ? मेरी बात दो सोमवती से करवा दे, चाप सिंह की घरवाली से। अरे हरामजादे, किसका नाम ले रहा है तू? क्या बात? उसका नाम लेने से धरती लरजती है। अरे इस बात को छोड़, मेरा नाम लेने से खुदा भी लरजता है, खुदा भी। क्या नाम है तेरा? मेरा नाम शेर खां पठान। काढ दूंगा जान, खुआ दूंगा पान। तो किस लिए आया है यहाँ? तू मेरी दो बात करवा दे उसके साथ। अच्छा। तेरे को मुंह मांग्या इनाम दे दूंगा, तेरी ठेली ठोक दूंगा, बिल्कुल जगूड़ ठा दूंगा। ओ भाई माड़ू। अरे, क्या समझी? ठीक है, तेरा काम हो जाएगा। काम हो जाएगा? ठीक है, कै रोज में? 2-3 रोज में हो जाएगा। 2-3 रोज में? जल्दी कोशिश करनी है ना, सोच लिया फिर तेरी डबरी टाइट कर दूंगा। ठीक है। हाँ, तो बुजुर्गों से बताया जाता है, दूती बुआ का रोल करके और उसके घर में जाकर रुक जाती है। अगले दिन अपनी बहू समझ के उसने के के बात लान लगी उस गेल, सुनिए। आए बहू। हाँ बुआ जी। तू तो बहुत माड़ी नीत की। क्यों कर? आज मन्ने 3 दिन हो गए आई ने, तन्ने कम तै कम न्यू तो बूझ्या होता कि बुआ आप किस लिए आई हैं? हाँ बुआ जी, बताइए, मेरे लायक क्या सेवा है? हे बेटी, जै आज मेरा बेटा होता ना चाप सिंह, तो मन्ने बेरा ना के के देता और मेरी हाथां छाया करता, पर तू और तै के करेगी, मेरे लड़के की शादी सै और मन्ने चाप सिंह का पटका और कटार चाहिए सै, वो दे दे बेटी। नहीं बुआ जी, ये तो मैं नहीं दे सकती, ये तो मेरे पति की निशानी है। ना बेटी, मेरे तो या ही देनी पड़ेगी, मैं तो लेके जाऊंगी। अच्छा, तो ले ले बुआ जी। शेर खान पठान। हाँ। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अरे दूती, बहुत देर लगा दी तने। आपका काम बन गया है। काम बन गया? हाँ, अरे जो मेरी बकाया फीस थी ना, या तो जचे थी मेरे, हैं? बकाया फीस? हाँ। अरे फीस तो पीछे दूंगा, पहले तू काम तो बता, क्या बन गया, क्या करके ले आई है? ये लो शेर खान। क्या? ये चाप सिंह का पटका और कटार है। पटका और कटार? हाँ। दूती, बात ऐसी है, ये कोई खास चीज नहीं है, सवाल जवाब करने वाली चीज नहीं है। कोई खास बात बता, ये तो मैं भी जाके ले आता। अच्छा। हाँ। तो सुनिए। सुनाओ। शेर खान, चाप सिंह की औरत के बाईं जांघ में तिल है, तिल है, तिल है। अरे क्या कहने, मान गए मेरी कुरकुरी। अरे भागता कहाँ है? और? दे के जा। हैं? फीस दे के जा। फीस? दे दी थी, कुछ पहले दे दी थी। बकाया? बकाया? बकाया तेरे को इनाम देता हूँ मैं। क्या? जितनी ये गाने बजाने वाली है, तू इनकी सबकी चौकीदार बना दिया। ठीक है, अच्छा जाते। अरे शेर खां उड़े तै चाल्या, झट ट्रैक्टर में पैर फंसाया। अरे थोड़ा थोड़ा चाल्या, कोन्या मन के मां घबराया। और कोई घड़ी के अरसे में दरबार बीच में आया। कबले जहांपनाह, हिंद की लाट, उम्मत के दीवे बादशाह सलामत, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। शेर खान। हाँ जी। आप पहुंचे? आप पहुंचे जी। बोलिए, खेल के रहे या बैठ गए? अजी, शेर खां पठान है। बोलिए। बादशाह सलामत। हाँ। लो, निशानी लो चाप सिंह की। चाप सिंह दरबार में हाजिर है। जी महाराज। ये चाप सिंह और इधर शेर खान दोनों खड़े हुए हो, आपस में बात करो। हाँ भाई शेर खान। भाई साहब। ये चीज लाया तू। ये संभालो। ठीक है, मानता हूँ ये पटका कटार मेरा है। अच्छा। लेकिन ये कोई खास चीज नहीं है। खास चीज नहीं? बाजार से खरीद के भाई इस पर नाम खुदवा सके है। बादशाह सलामत। नहीं तो बोल सकती, नहीं ये कुछ जवाब दे सकती। बादशाह सलामत। ये कोई खास चीज नहीं है। ये खास चीज नहीं है, ये बात ठीक है। आप भी इसकी तरफ बात कर रहे हो? इसकी तरफ बात नहीं कर रहा मैं, ये सच है बात कि बाजार से मोल ली जा सकती है और इसमें इन दोनों पर नाम खुद सकता है। हम तुम मोमडन भाई हैं, कुछ तरफदारी करो बादशाह सलामत। अरे कोई सच्चाई बात बताओ यार। अच्छा, हाँ। तो बादशाह सलामत, बात ऐसी है कि चाप सिंह के घर पे कोई तजूरी है। ठीक है। और उस तजूरी की चाबी चाप सिंह के पास है। बहुत। और मैं जितना उस तजूरी में पैसा था, वो सारा पैसा संभाल के और वापिसी में ताला बंद करके और आपके पास खड़ा हूँ। और चाबी चाप सिंह के पास है, तो है कमाल की बात। भाई, फिर तो तेरे को मान जाएंगे हम। ये दरबार में सबूत अगर दिखाया जाए इस किस्म का, तो वो सबूत तेरा सच्चा रहेगा। सच्चा? तो सुनिए बादशाह सलामत, चाप सिंह की जो घरवाली है सोमती, उसकी बाईं जांघ पे तिल है, तिल है, तिल है। नीचे कर दम है, नीचे रह गया, नीचे कर दम है, नीचे रह गया, नीचे कर दम, नीचे रह गया। डोब दिया रजपूतां का छैल, आज या कौन बणन लगी गेल। आज या कौन बणन लगी गेल। एक धर्म का था महल पाप तले ढह गया। बस का ना मन कपटी दूत, आज मेरी होगी रे बात कसूत। आज मेरी होगी रे बात कसूत। कित रजपूती फंद में रे पै गया, नीचे कर, नीचे रह गया, नीचे रह गया। मेरा किस बदल गया ध्यान, आज के बनन लगी भगवान। आज के बनन लगी भगवान। अरे शेर का पठानी गजब की न कह गया, नीचे कर, नीचे रह गया। लक्ष्मी चंद अगत की चेतना, नुए हो जागा शरीर का रेत। नुए कर लेणा सै शरीर का रेत। चढ़े राहु र केत, चांद सा कह गया, नीचे कर, नीचे रह गया, नीचे कर, नीचे रह गया। हाँ तो बुजुर्गो, चाप सिंह को फांसी का हुक्म होए गया था। सोमवती दूतियों मिलके शाहजहां बादशाह के दरबार में हाजिर हो जाती है, वहां पर गाना सुनाती है और शाहजहां बादशाह को रिझा लेती है। शाहजहां बादशाह कहता है कि बोलो, इनाम में क्या मांगना चाहती हैं आप? तो सोमवती मांगती है इनाम, क्या कहने लगी? हे राजन शाहजहां बादशाह, आप पहले तीन वचन दीजिए, फिर मैं इनाम मांगूंगी। देखो दूती, तीन वचनों का आप क्या करोगी? हमारे यहाँ तांबे के दफ्तर में साइन करते हैं, साइन हो चुके हैं। बोलिए, इनाम मांगिए। मेरे को इनाम में शेर खान चाहिए महाराज। ओहो, बादशाह सलामत, मेरा क्या करेगी ये? देख लो भाई, अरे इसका क्या करोगी? मैं तो अड़े मिलिट्री में ही फालतू हो रहा हूँ, मेरा क्या करेगी? हे बादशाह सलामत, ये मेरा चोर है। कुछ दिन पहले ये मेरे पास से 5000 रुपए कर्ज के रूप में लाया था। इसने पैसे तो क्या, उनका ब्याज तक नहीं दिया। बादशाह सलामत, ये सरेआम झूठ बोल रही है। मैंने आज से पहले इस औरत की शक्ल तक भी नहीं देखी। ठीक है महाराज, शेर खां ये कह रहा है कि आज से पहले मैंने इस औरत की शक्ल नहीं देखी, तो राजन, ये मुसलमान है। इससे आप कुरान शरीफ का नेम दिलाइए कि ये सच है कि इसने वाकई में आज से पहले शक्ल मेरी नहीं देखी। क्यों रे शेर खान? बादशाह सलामत। आप कुरान हाथों पर रख करके नेम कर सकते हो इस बात का? बिल्कुल, कुरान लाओ जी, मैं नेम करता हूँ। कुरान में कितना वजन होता है? बादशाह सलामत, हाँ, एक बात बताओ, कुरान के अंदर कितना वजन होता है? बोलिए, जल्दी बोल। कितना होता है? तुम बताओ। अरे, कुरान में इतना वजन होता है जितना तेरे ईमान में। ईमान में तो मेरे में बहुत ज्यादा वजन है। कितना है? घंटा घर से लंबा है और लाल किले से ऊंचा है, बताओ। अरे पागल। बादशाह सलामत, जल्दी लाइए, कुरान शरीफ कहाँ है? लो। ये लो जी, मैं काबे की तरफ पैर करके कहता हूँ। हाँ? काबे की तरफ हाथ करके कहता हूँ। अरे पागल, इधर और पैर भी कर लिए। अगर मैंने इस औरत की शक्ल तक भी देखी हो, तो खुदा पाक मेरे को खत्म कर दे। अरे हरामजादे, तूने मेरी शक्ल नहीं देखी, हाँ। तो मेरा धर्म कैसे खंडन किया? मैं वही चाप सिंह की घरवाली सूं। अच्छा। मुझको भी बदनाम किया, बेईमान जगत में पाया तू, सूरत तक भी ना देखी है, चीज हाथ लाया तू। मुझको भी बदनाम किया, ये मान कहाँ से आया तू? चांद तलक भी देखी कोना, किस तरह फैलाया तू? मुझको भी बदनाम किया। तेरे कैसे बेईमाना का हर में ध्यान नहीं होता, धर्मराज के घर पे जाके आदर मान नहीं होता। वेद शास्त्र पढ़े बिना कदे पूर्ण ज्ञान नहीं होता। इस योनि में धर्म छोड़ देते, फिर इंसान नहीं होता। धर्म छोड़ के कुरान उठा ली, कति नहीं शर्माया तू। सूरत तक भी ना देखी।